नमस्ते प्रणाम। हम विशाल पांडे बीएफसी न्यूज से। बीएफसी न्यूज में आप सबके स्वागत है। भोजपुरी के सुपरस्टार कलाकार शमरेश चौबे आप सबके बीच रूबरू कराता हूं। भैया हमारे चैनल में आपका स्वागत है। जी बीएफसी न्यूज़ के जितना लोग देखे वाला बाटे, इससे पहले भी हम इंटरव्यू दे चुकल बानी चैनल पर। आज जितना लोग देखे वाला बा सब कोई के प्रणाम बाटे, आशीर्वाद की प्रतीक्षा रही आप सबसे हमेशा आ रहल बा। काफी लोग देखो तनी भोजपुरी में ऑर्केस्ट्रा सॉन्ग गावता अच्छा। और रउआ खाली साइड सॉन्ग गावतनी। का रीजन बा? जनता रउआ से का चाहता? देखिए, कहे के मतलब बा कि भोजपुरी में जितना लोग हमरा के देखता जितना लोग हमरा के जानता, अच्छा चीज़ से ही जानता, बाउर चीज़ से केहू हमरा के नहीं जानता। ठीक बा, फुहरपन से हमारा केहू नहीं जानत। जे भी जानता अच्छा चीज़ से जानता, तो हम चाहिए कि जोन भी हमारे श्रोता बड़े उनकरा के हम अच्छा चीज़ ही सुनाई और हमेशा अच्छा करे के प्रयास करें। अभी भोजपुरी में एगो सुपरस्टार गयिका अपना के बोलते उनकर नाम बा तनिया झा और तूफानी लाल यादव ना जाने मगहिया जान बहुत जना आपस में मतलब कंट्रोवर्सी करता रहे। ई कहाँ तक सच्चाई बा हमारा भोजपुरी इंडस्ट्री खातिर? काहे कि रउआ माटी से एगो जुड़ल करकार बनी। अच्छा, रहल बात तानिया झा के, आदमी तानिया झा के बहुत ज़्यादा न्यूज़ देखता इनकर। का जाने हमनी के जिला के हियो ना, ई कहीं दूसरा जिला के हियो कि का हियो, हमारा कुछ पतो नहीं है कहाँ के हो का हो। लेकिन एकर न्यूज़ देखता नहीं हमहू रोज, आ रोज एकर देखता नहीं तो केहू छोड़ ही नहीं के। कहे के मतलब वो कहते कि हम पंडित जी हैं, हम शेरनी हैं, फलान ठेकान। एकरा बारे में का कहल चाहतनी? ई मतलब हमनी के जौन बिहार के जाति प्रथा बा एकरा के भी अश्लील आपस में लड़ावत है। अगर ब्राह्मण के बेटी रही असल में, तो जौना तरीका से सब कोई के सब कुछ बोलत हिया, वो तरीका से कबो केहू के कुछ ना बोली। जौना ओकर लक्षण बा जौन ओकर बोले वाला, उ कबो ब्राह्मण के लड़की नहीं कह सकत तू कोनो नाजायज औलाद हिया, ना बुझाइल। ओकर बाबू कौन दूसर हो, माई कौन दूसर हो। ओकर एगो काफी गाना सुर्खियों में बा, 10 दे के मिस लो, 20 दे के किस लो, 500 हजारा दे के ओहू में से चीख लो। एकरा बारे में रुआ का कहल चाहतनी? का रुआ में चीखल चाहतनी? हम चीखल नहीं चाहत, हमरा बहुते लोग बा चीखे वाला। नाम धर सकतनी का जे चीखे वाला बा? अरे बाप रे, हमारे बड़ो भैया तूफानी भैया बाड़े, जे बगले में बाड़े, हिनकरा से बेसी के लाख रुपया दिए हैं। को रात चिखवाइबू इनका से, तनी हमरा से बताई हो। उ एगो गाना गइले बिया कि लोगवा हम भले चाहिला, लोगवा हमर बुरे चाहेला। उ गाना कहते कि हम अश्लील नहीं गावत, सलील गावत नहीं, तब पर भी लोग हमारा से उहे चाहता है। एगो स्टेज प्रोग्राम पर गई रहे तो कहते रहे कि हमारा से लोग उहे गाना के मतलब कलस कि तू इहे गावो। तो मतलब ई कहते कि लोग इहे सुनता हम गावत तनी आ सब ई गइले बा, केहू दूध के धोवल नहीं खे। मुँह में तो गाड़ी आवो तो खातिर अरे ते बढ़िया गाना गइले रहते तो तोरा के मंच पे कहे आदमी कहे कि तू हमरा ए सुनो हो तनी 20 दे के किसवावा, मिस दे के मिसवावा, ई सब काहे के तोरा कही। ते जब ते बढ़िया गाना शुरू में स्टार्टिंग पीरियड में गइले रहतिस तो आ सुने में आओ था कि ते अभी तो पवन सिंह, खेसारी लाल यादव, तूफानी लाल यादव तमाम लोग गरिया उतर से वही फेरा में ते विष्णु ओझा के भी गरिए बड़ी। खैर हम नाम रख लेनी, माफी चाहता नहीं, गुरुदेव के नाम ना रखिले हम। विष्णु ओझा जी मेरे गुरुदेव हैं, इसलिए मैं प्रणाम करता हूँ, उनकी गरिमा को प्रणाम करता हूँ। लेकिन तोरा से भोजपुरी में बताइए, हिंदी में ना बताइए। कारण कि विष्णु ओझा के ते नाम लेते रहीस, विष्णु ओझा के ते जानत रहीस कि का हव भोजपुरी खातिर कौन चीज़ हवे। विष्णु ओझा, भरत शर्मा, अशोक मिश्रा, ये सब तमाम आदमी भोजपुरी के धरोहर है। देव कुमार सिंह, जियालाल ठाकुर आ ते कहत रहीस कि विष्णु ओझा कतना देरी चुमा लेत रहन कि ट्रेन छूट गई उनकर, चुमा दे के तू छोड़ल मगध एक्सप्रेस के बात करते रही। उ एगो पति पत्नी के प्रेम बा, उ एगो पति पत्नी के प्रेम बाटे। तो आदमी ओकरा के एगो पत्नी अपना पति से माने जौन भी बात बाटे, तो पति कहता रहे कि चुमा दे के तू छोड़ल मगध एक्सप्रेस, तो पति पत्नी के बात बा। लेकिन तोरा जी में तो तोर कई गो पति बाड़े, हमारे तो बुझाते नहीं है। 10 गो लंदन के लेके रात भर स्टूडियो में रहती है, दिन भर स्टूडियो में रहती है। आके न्यूज़ लेवे जाता तो न्यूज़ वाला भाई लोग के एको करम नहीं के छोड़ा। तूफानी लाल कहले कि तू मेडिकल चेक करावो, और उ कहते कि मतलब हमारा से केहू स्टार नहीं के, सब अश्लीले गा के स्टार भइल बा। के कतना पनी बाबा हमारे से पंगा ले, मतलब पूरा खुला चैलेंज देती है। एक बारे में वो क्या कहल चाहता नहीं? तो बढ़िया ब्यास से पाला पड़ल बा। तूफानी भैया मिजाजी कलाकार हो। एक बात हम बता दी रो सबके, तूफानी लाल यादव भले ही फुहर गायक हवे, फुहर गावे ले, लेकिन दिल का बहुत साफ इंसान है। अगर वो आज दिल का साफ इंसान नहीं होता तो इस दुनिया में भी वो नहीं रहता। ये सबको पता होना चाहिए।
अगर दिल का साफ नहीं होता ना बंदा, तो आज वो भी इस दुनिया में नहीं रहता। वो हमेशा बोलता है कि जिंदगी मेरा पब्लिक का दिया हुआ है। भोजपुरी में अश्लील और जौन जतिवाद आ कंट्रोवर्सी चलता, एकरा बारे में का कहल चाहत तनी, एकरा के रोके के का उपाय बा? रउआ काहे कि जुड़ल माटी से बानी। और वो एक बात हम और एक बात रोक बता दिए, 1 मिनट मैटर चेंज हुई, लेकिन हम बता दी कि तानिया झा जहिया दिन भेटा गइलू नु तार फफेली फोड़ के मुआ दे। हमरा के तू धमकी मत दी वही कोनो से लाइव आके न्यूज पे जाके आई थी। हम धमकी सहने वाले कलाकार नहीं है, ठीक है ना। जब फरियाना होगा ना तो आके शरीर से फरिया लेना। गोली बंदूक के बात मत बतिए। गोली बंदूक पे रात रात भर सुतल भर खानदान गोली बंदूक से बतियावेला। हमार गोली बंदूक हती जे चामल बानी तो ये से देखतनी देही से फरिया उताऊ न बुझाई कितना तोर पैदाइशी में कितना ताकत बा। आके फरिया लियो स बता देता नहीं तनी के नु कि बहुत मार पीटी बस। विष्णु ओझा गाड़ी तो हमार गुरुदेव हवे उ। आ विष्णु ओझा के निकल धरोहर साला भोजपुरी के हवे उ लोग तनी के उनका के कहत रहे कि चुमा दे कितना देरी लग गई। मारत मारत प्राण ले लेता है बात जा लियो तने जा जगह बेटा दी झोटा लसार के मारते तो ओरिजिनल नाजायज औलाद बैठते। पंडित जी कहतरी ब्राह्मण के नाम पे कलंक बैठते। पंडित जी नहीं खींचते, रंडी जी बाड़ी तोरा खुल के कहते नहीं। आज तक भैया हम आपसे बता दें भोजपुरी में केहू कह नहीं सकत कि समरेश चौबे कोई विवादित इंटरव्यू देले बड़े या फिर विवादित गाना गईले बड़े या फिर अश्लील बोलले बड़े केहू के बारे में। लेकिन आज तोरा के हम बोला तानी तानिया झा कारण एक बाकी ते बहुत ज्यादा उत्पाद कर देली सा। तनिया झा के कहे कि समरेश चौबे रउआ साथे हम मतलब कंप्रोमाइज कइल चाहत तनी, डुएट गाना गावल चाहत तनी, तो रउआ का कहम? ऑफर दे हम कि का करम? आपन जेकरा जब दिन जहिया दिन गलती के एहसास हो जाला ओ दिन केहू के माफी दे देवे के चाहिए 1-2 बार। लेकिन 1-2 बार नु तो जवन न्यूज में होती है हम देखत नहीं कि उ तो ओकर तो गाना तो कम चलता, ओकर तो वायरल न्यूजवा अधिका चलता। उ जहिया दिन से ओकरा के हम जानत नहीं, ओकरा के न्यूजवे से जानत नहीं हम। ओकर तो गाना तो हमरा पते ना लगे हो ये गाना ऊपर हो। ओकरा गाना से के जानता? गाना से केहू नहीं के जानत। केहू जानता हो कि 10 दे के किस लो 20 दे के मिस लो 500,000 लेके होहू में से चीख लो। केहू जानता ओकरा गाना से? केहू ओकरा गाना से नहीं जानता। ओकर वायरल न्यूजे से ओकरा के जानत तो सब है। हमार संगे कंप्रोमाइज करे तो जहाँ तक रहल तो माफी सबका के दिहल जाला। लेकिन माफी यही शर्त पे दे कि 1 लाख रुपया दिए सो आ क रात बितावत तू तब आ नहीं तो चल के गुरुदेव के आगे ते गोड़ पे उनकर थूक तोरा चाटे के पड़ी। तोरा थूक चाटे के पड़ी तबे तोरा माफी मिली। हमारा नहीं के जरूरत ओकर से गइला के मते चरित्रहीन लइके बिया। रउआ कहत तनी का मेडिकल चेक करावे के? मेडिकल ओकर चेक करावे के हम नहीं कहत। मेडिकल अरे हम इहे कहल चाहत नहीं ओकर मेडिकल का चेक करावे के महाराज लेके। उ तो सही मेडिकल ही लौकते जौन लड़की के कौन बाबू भाई से कोनो फेरे नहीं के। हमनी के भारतीय संस्कृति के जौन भी नारी बड़ी हमनी के गांव देहात में रहे वाली जितना भी नारी बड़ी 70 साल 75 साल 65 साल उम्र हो गई बा घर से बाहर निकली है बाहर घूमे खातिर टहले खातिर जाए खातिर कुछ क्रियाकलाप जौन भी बा हतना घूंघट में हम बता देते हैं चैनल के माध्यम से हतना घूंघट में वो औरत जो है हमनी के गांव देहात में सब देखल चीज है। वो बिना एकदम एथिए के एकदम हम तो एगो न्यूज जरूर देले रहनी है ये है वो है ऐसा है तो मारे लागब तोरा के घिसिया के जानते नहीं हमरा के अभी अभी भोजपुरी में जतिवाद कंट्रोवर्सी अश्लील चल रहा बा, एकरा बारे में का कहल चाहत तनी? हाथ जोड़ के जितना भी लोग बा सबका से विनती बाई है कि बढ़िया चीज सुनल जाओ। ऐसा बात नहीं है कि हम दूध के धोवल बनी। एके गाना हम गईले बनी अपन जीवन में एगो अश्लील गाना गईनी। हमारा घरे सही बता देते नहीं रहुआ से 2 दिन खाना ना बनो रहे। वो गाना दर्शक खातिर थोड़ा गा दी ना। वो गाना हम प्रतिज्ञा लेल बन के वो गाना गायब ना बड़ी पुअर गाना हो। लेकिन अब रुआ कहते तो रुआ खाती ना हमारा खातिर ना दर्शक खातिर चली तो फिर हमारे तोरे का रह जाई रह दी मत गवाई। ऐसे गाना के नाम रहे एप्पल के साइज तो वो भी गाना ऐसे इहो कोनो फुहर उतना फुहर ना रहे जितना फुहर ही सर्व मतलब रउआ अश्लील गईनी बाकी रउआ के लोग ठोकर देलस रउआ सुधार गईनी आ सुधारल चाहत नहीं। हमरा के लोग ठोकर ना दिहल लोग हमरा के ठोकर ना दिहल लोग और हमरा के बढ़ावा देत रहे। लेकिन हम अपन खास कहत नहीं जेकरा से हम सीखल बनी संगीत अपन पिताजी से। हमार पिताजी 2 दिन खाना ना खिले रहन घर पे। वो गाना जब हम पता चलल तो फिर हम गाना के फेरे में छोड़ देनी गाना के फेरा में। माने तब से रउआ भोजपुरी के सुधार कइल चाहत नहीं अश्लील मुक्त गाना गावल चाहत नहीं? हम शुरू से सुधार मुक्त गाने गावत रही आ शुरू से माने अश्लील ना गावत रही। लेकिन बीच में एगो ऐसा कुछ लोग के बढ़ावला चढ़ावला में एगो हम गा देनी आ जौन के भुगतान हमारा अपन खुद के परिवार से भुगते के पड़ो। तो सोच लीजिए कि हमारा घर के गार्जियन कैसन बड़े हमरा ऊपर कैसन कस्टडी बा। आ ये साला लड़की होके माने प्रतिष्ठा के हनन करतिया
आ वो केकर प्रतिष्ठा के हनन करती है? नारी समाज के प्रतिष्ठा के हनन करती है। जाते जाते बीएफसी के और तन्या झा के बारे में रुआ का कहना चाहते हैं? फिर हमारे से तन्या झा के मुंह तन्या झा के बारे में पूछो भी मत करी, पूछत करो कहत जाते जाते एक बार कम से कम बताई तन्या झा तारा हई करे के बाद सुधार करे के बाद फलान करे के बाद चिलान तो रउआ माटी से कलकार बने। तो तन्या झा के सुधार खातिर रउआ कुछ बताई हमारा दर्शक के, वो भी देखेली हमारे चैनल के हर वीडियो। अच्छा तो देखेली रुआ चैनल के हर वीडियो, तो हम बता देता तन्या झा से पहले नारी बाड़ू तू कतनो गलती कर दिल बाड़ू तो एक खाली हम तारा के माफ कर देनी, आ माफ कैला के बाद तहरा से हाथ जोड़ के विनती बताने झा कि ऐसा मत कर दलो कि भोजपुरी से ही भोजपुरिया जानल जाले, भोजपुरिया से भोजपुरी ना जानल जाए। ठीक बनू, हाथ जोड़ के तारा से ही विनती बा कि भोजपुरी के अश्लील मत करलो, भोजपुरी के फुहर मत करलो। आ यदि तन्या झा तू ना सुधरबू तो का जाने भाई हमारा फिर न्यूज़ लेबे वहीं चाहे ना, तारा कभी बताए तनी ई आरा जिला बक्सर जिला हो, आरा बक्सर होता जब बाघावा जिला के बाघ जिला बक्सर हो, आरा जिला उखाड़ देबे किला एकदम बाघे जिला हो तो शाहबाद। अब शाहबाद के नहीं जाना, शाहबाद के नहीं जान फोकटे में झांझर कर दिए सो कोण के एगो बात जान बता देते तारा के ना सुधरबू तो एक जब 10 दे के किस लो आ 20 लेके मिस लो आ 500,000 लेके और कुछ सीख लो ना होला। ते 10 गो देबे तो तोरा किस ले आई, 500 देबे तो तोरा के मिस दी आई, आ लाख रुपए देबे तब तोरा संगे एक रात बिता ली हो जाई। ठीक बानू, उहो करे ले सो आ पैसो लेबे ले सो। एगो बात जान जी कर्म करने जा भोड़ो लेबे नहीं कोई ए जब कइलो जाला भोड़ो लियाला, आरा जिला हई। तन्या झा हमार जगह न्यूज देखत होबू तो समरेश भैया कुछ तारे के सुधार के रास्ता बतेले हैं, सुधारे के कोशिश कर। हम एगो मीडिया के कहत तनी आ जाते जाते हमारे बीएफसी के दर्शक खातिर भैया का कहल चाहतनी? बीएफसी न्यूज़ से हमरा बहुत प्यार दुलार मिलता है, आ बीएफसी न्यूज़ से हाथ जोड़ के जीवन जब तक रहुआ गायकी लाइन में हम बीएफसी रुआ के सपोर्ट करी। एकदम हम बीएफसी न्यूज़ के हमेशा आभारी बानी, कारण कि बीएफसी न्यूज़ से बहुत सारा आशीर्वाद मिलल हमरा, और बीएफसी न्यूज़ खातिर हम हमेशा हाजिर बानी। और जितना भी हमके चाहे वाला बाड़े हमार दर्शक बाड़े, जे भी अपन दर्शक बा हमार, जे भी हमारा अपन चैनल के सब्सक्राइबर बाड़े, सबसे यही विनती बा कि आप सब बीएफसी न्यूज़ के बहुत सारा सपोर्ट करी और बहुत सारा प्यार दुलार आशीर्वाद दी। आप लव यू ऑल फ्रेंड्स। हर हर महादेव, जय माता दी, जय भोजपुरिया समाज, जय भोजपुरी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक बाय।